मंच संचालन ननू भइयोसिन, जो भी भइयोसिन धइन अख़ते हुए, इन्ना अतख़ा बरना आंगड़े नंग्है 22 पड़ा गही 22 जे उन्दा पद्दा पद्दा ता बरचका अयंग बंग, भाई बगर, बाबा बगर, अरा इसन कोहाँ कंडो नू उक्का नंग्है पाहियर। इन्ना ता बैसकीर अध्यक्षता नू नंग्है भइयो अरा मंच संचालन ननू नंग्है कोहाँ बेल 22 पड़हा गही जुब्बी भइयोस अरा सामाजिक कार्यकर्ता मटकू उराँव अरा नंग्है सामाजिक कार्यकर्ता पड़हा गही सदस्य नंग्है मंगरा उराँव अरा गुमला पहटा ती बरचका नंग्है पड़हा गही बड़ा समर्पित कार्यकर्ता बाबा लोथे उराँव, अरा नंग्है राजी दीवान बाबा फौदा उराँव, नंग्है लोहरदगा पहटा ता महासंयोजक बाबा विनोद भगत, अरा नंग्है वीर बुधु भगत सेना, पड़हा सेना ता अध्यक्ष संजय कश्यप, अरा कोष अध्यक्ष संतोष उराँव, अरा राजी पड़हा ता नंग्है कोटवार बाबा लोहरा उराँव, कैप्टन लोहरा उराँव, अरा ई जिला परिषद सदस्य विजय लक्ष्मी उराँव, पंचायत समिति सदस्य फूलकुमारी उराँव, नंग्है सेना ता सिसई प्रखंड प्रभारी अरा सामाजिक कार्यकर्ता इसन नंग्है विजय उराँव और बिशुनपुर पहटा ता नंग्है सामाजिक कार्यकर्ता नंग्है पड़हा खोजू, नंग्है पड़हा बेल सतीश उराँव, ई अताकोरा मुखिया मीरा उराँव, अरा समिति सदस्य नंग्है दई रंजसवरी दई, अरा एंग्है पच्चा संगियस आदिवासी सुरक्षा दल संगे चिउस नंग्है भइयोस इन्ना भेंट मंजा सामाजिक कार्यकर्ता बिरसा उराँव, अरा नंग्है शिक्षा गही क्षेत्र नलख ननू भइयो सुकरू उराँव, अरा सामाजिक कार्यकर्ता, एन्ने लेखा नंग्है ई मंच नू उक्का इन्ना शोभायमान नंजका नंग्है ढेर बग्गे पहटा पहटा ता बरअर की समाजन खोजा खतरी गे ढेर बग्गे संगियर बरचका रअनर, आरिन नाम मल हूँ पिंजा लगनर, लेकिन होरमारिन धइन अख़ते हुए, अभिनंदन नन्ते हुए, एन अपन कत्थन बीजा बेद्दन, औंगे होरमारिन सौंसे जिया ती जय धरम, जय जोहार, जय आदिवासी, जय पड़हा। अक्कु बड़ा दव ले एख नू ओक्कर की नाम समाज गही पैत नू इसन चिंतन मंथन नना लक्कदत। इसन दव ले दव ले कत्था मेना ख़क्खरा लक्की रई। एंगा इसन ओन्टे विषय ख़क्खरा संवैधानिक पैत नू। एन बआ बेद्दोन संवैधानिक पैत नू अरा जे लेखा इसन विषय रई, नंग्है ख़ल्ल खुड़ी, भुइँहरी, राजस, जे भी मना ओंगी, हुरमी तरह गही इबड़ा कछनखरना गे कम से कम 2, 2.5, 3 घंटा लग्गो कालो। ईद बड़ा लंबा विषय रई, औंगे एन बहुत लंबा विषय अक्कु मल नखरोन, बहुत दव दव वक्ता प्रवक्ता गर रअनर इसन, औंगे एन चयनित बड़ा छोटे कुन विषय उइया बेद्दन, इसलिए का इस्ते अक्कुन एंगा हूँ गुमला काना रई, असन हूँ कार्यक्रम रई, असन हूँ अक्कु इंतजार मना लक्की रई। औंगे चाड़े में अपन कत्था उइया बेद्दन, खुसमारी जिया। एन्ने लेखा भइयोर गुसन अपन समाज गही आलर गुसन बरअर की बड़ा गदगद मनी काली जिया। कि एका लेखा एम खोड़आ बेद्दा लक्कदम, एन्ने लेखा ओक्का ओक्का नखरोम, एक दूसरे की विचार विमर्श ननोम, तो बहुत कुछ आदान प्रदान मनो, ज्ञान बढ़रो, एकजुटता मनो, जागरूकता मनो, और बिल्कुल जे रई कि नाम आदिवासी समाज नम्है आगे बढ़रो। एन बग्गे कत्था मल बओन, मात्र दू पैत नू एन कत्था कछनखरोन। पहला पैत जे रई, इसन ईरकन आ विषय वस्तु नू शिक्षा की कत्था रहचा। आ पैत नू हूँ अक्कु लोथे ददस हूँ बहुत कुछ बाचस, पूर्व वक्तागर हूँ बाचर। एन आ पैत नू तनिकुन जोड़ा बेद्दन एन। एरा, अच्छा, होरमा कुँड़ुख़ बुझुरदर मला? मला ओन्ने, एन्ने कत्था मनो, अगर जैसे कुँड़ुख़ नखरदन कुछ अगर बुझुरा मा बुझुरोर, होले फिर मनी का एकासे सिसे पहटा नू बग्गे अम्बका चीज करनर, मला एन्ने लेखा मेना ख़क्खरी गुट्ठी। बहुत मल बुझुरोर। अच्छा, होले मेसा के कछनखरोन मला, होले दव मना ओंगी। हाँ, दव मना ओंगी। चलिए, मैं दोनों भाषा को, हिंदी को भी मैं मिक्स करके बात करूंगा, ताकि सबको समझ में आए, बढ़िया रहेगा। मैं एक ही बात कहना चाहूंगा, छोटा सा मैं एक आप लोगों के समक्ष एक बात रखना चाहता हूं कि हम लोग सोचते हैं, हम अपने भविष्य का, अभी हम लोग इतने यहाँ पर जितने लोग बैठे हैं, सबको लगता है कि हमारा बच्चा, हमारा बाल बुतरू, हमारा बेटा बेटी आने वाला दिन में सुंदर जिंदगी जिए, अच्छा से जीवन जिए, हमारा आदिवासी समाज के साथ रहे, हम सब चाहते हैं। लेकिन कहीं ना कहीं सबको के दिल दिमाग में कुछ सवाल उठता होगा अभी के समय में। आप अपने बच्चों को, बेटे को, बेटियों को, आप कोई भी काम के लिए कोई भी बात रखते हैं, छोटी-छोटी बातों को मैं उदाहरण देना चाहूँगा कि अगर जो है आप अपने बच्चों को कह रहे हैं कि आप बेटा ऐसा ना करो, बेटी ऐसा ना करो, लेकिन आज के दिन में जो है देख रहे हैं माँ बाप का बातों को बच्चे कम सुन रहे हैं। इसके पीछे सबसे मूल कारण क्या है, उसको मैं याद दिलाने का प्रयास करता हूँ, क्योंकि हम सब आदिवासी समाज के परिवार के व्यक्ति हैं। यहाँ पास बहुत सारे बाबा लोग का चेहरा हमको दिखाई दे रहा है, जिसका उम्र जो है 40, 45, 50 साल से ज़्यादा उम्र का है। मैं अपना बचपन में लेके जाना चाहता हूँ। आप अभी से मात्र 20 से 25 साल पीछे लौट करके देखेंगे तो एक कहानी याद आएगा आपको कि उस समय आप किसी भी बच्चे को, गांव घर में किसी भी बच्चे को कोई भी काम के लिए आप बोल दीजिए। मेरा कहानी मैं आपको बताना चाहता हूँ। एक छोटा सा गांव, मेरा गांव लोहरदगा जिला का मेरले है, वहीं पास मेरा जन्म हुआ, पालन पोषण वहीं पास हुआ। मैं पूरा ग्रामीण जीवन को बहुत बढ़िया से देखा हूँ। वहाँ पास क्या था, मेरा उम्र लगभग 13-14 साल का रहा होगा। उस समय इसी तरह से गर्मी का दिन था, आम के बगीचा जैसा है यहाँ पास, ऐसे ही आम का बगीचा था। मैं वहाँ पास बैठ करके आम गिरे का इंतजार कर रहा था। इसी दरमियान एक चचा लगता था, जो हमसे उम्र में मात्र 5 साल बड़ा था। वो व्यक्ति वह भी वहाँ पास आया, बैल गरु को लेते हुए, और यहाँ पास आम गिर रही है, हवा आ रहा है, इसी बीच में मुझे बोला कि जाओ तो मेरा गाय को वहाँ पास से घुरा के ला, उधर जा रही है गाय। कला तो बाबू ओन्दरके। मुझे लगा कि मैं आम गिर रहा है, मैं आम चुन लूं। वो गाय को घुराने के लिए थोड़ा दूर जाना पड़ेगा, उतना तक कुछ आम वाम गिर जाएगा तो मैं पीछे हो जाऊंगा, मुझे महसूस हुआ और मैं नहीं गया। मा केरकन असन। आस एन्देर नंजस, एंग्है खेबदन एवंदा जोर ती धारार की एकदम ऐंठाचस चिच्चस मला, गरम मंजा केरा। एकदम गरम हो गया मेरा कान। उसके बाद जो है, रोने लगा मैं, चीखना शुरू नंजकन चिच्चकन। हेद्देम रहचा एड़पा, चीखते, चीखते, चीखते एड़पा केरकन। रोते हुए मैं घर चला गया। वहाँ जाने के बाद मेरा पिताजी को मैं देखा वहाँ दरवाजे से निकलते हुए, वो आवाज और जोर से मैं रोने लगा, आऊ, आऊ, आऊ। जो थोड़ा ही रो रहा था ना, उसको बाबा को देखा और ज्यादा रोने लगा। मैं जा करके वहाँ पास पिताजी को मैं बताया, पूछा, "क्या हुआ, काय रो रहा है?" मैं बताया कि नहीं, फलाना चाचा जो है मेरा कान को बहुत जोर से ऐंठ दिया, एकदम गर्म हो गया, मुरुख खूब दर्द कर रहा है। वो बताया, "क्यों, काहे हुआ, काहे ऐसा किया?" वो बोला कि नहीं, वहाँ पास गाय जा रहा था, आम गिर रहा था, तो हम चुनने में लग गए थे, गाय घुराने भेजा, नहीं गए, इसीलिए जो है हमको ऐसा किया। मैं तो सोचा कि बड़ा बढ़िया मैं बता रहा हूँ, लेकिन वो क्या किया, इधर का कान गरम था, मैं इसे पकड़े हुए थे, तो इधर का कान को एक झापड़ और जोर से। ये कान तो थोड़ा कम, थोड़ा ठंडा हो गया था, ये कान और जोर से गरम हो गया। उसके बाद रोना तो बंद हो गया, करंट लगता है ना, उसी तरह बंद। अब क्या रोएंगे? मैं सोचा, भाई, बाप को तो मैं बताया, वो हमको बचाएगा, क्या बचाएगा, वो और एक थप्पड़ मार दिया, और मेरा कान गर्म हो गया, अब रोना धोना बंद। और बोला कि अगर बड़ा लोग बोल दिया, उस काम को करना चाहिए। एन्देरगे बआ नंजकय? एकदम चुप मारकन केरकन और चुपे चुपे फिर एड़पा कोरचकन केरकन। आ बेड़ा ती एहसास मंजा कि कोंघर इन्द्रिम बाचर चिचर अदिन मेन्ना चाहिए। लेकिन अक्कु मनी, अक्कु पद्दा खेपा नू एकसानुम कालर की एरे, अपन ख़द्दरिन तो अम्बा चिआ, अगल बगल ता ख़द्दर, अगल बगल ता ख़द्दरिन बाओय नीन कि बाबू कला तो लोटा अम्म ओन्द्रा, मल कालोर, मल कालोर। लेकिन नीम याद ननके अपन अपन उमर नू, अन्ने लेखा जे भी कोंघा आलर बआ लगियर, नीम एकदम पक्का नना लिक्कर। मना लगिया नंग्है समाज गही खूबसूरती रहचा। लेकिन अक्कु गही कत्था तेंगदन, अक्कु अपन ख़द्दरिन ता अम्बा, ये नन्ना ख़द्दरिन ता अम्बा चिआ, अगल बगल ता ख़द्दरिन अम्बा चिआ, अपन ख़द्दरिन हूँ नीम बओर कि बाबू एन्ने, एन्ने नलख नना तो, तो आस्ते जवाब ख़क्खरो निंगा कि एन गा पढ़ाई ननादन, एन गा एन्ने ननादन। यदि कि बअना गही मतलब रई कि हम अपना काम कर रहे हैं, आप अपना काम कर लीजिए, यही बोलने का उनका मकसद होता है। इसका मतलब यही है कि मम्मी पापा का बात को दरकिनार कर दिया जा रहा है। तो मैं आपको कहना चाहता हूँ, ये कैसे हो रहा है, क्यों हो रहा है, कहाँ कमी हो रहा है? क्या आप अपने बच्चों से प्यार नहीं करते हैं? मल नन्दर प्यार नीम? निमा गे बढ़िया ती ओना मोखा गे रई चहे मल रई, ख़द्दर गे भर पेट ओना मोखा गे चिअदर नीम। निम्है गुसन बढ़िया ती किचरी कूरा गे रई गे या मल रई, ख़द्दर गे नीम दौले किचरी कूरा खतरी गे नीम खेंदर चिअदर और बड़ा ध्यान ती उइदर नीम। और बढ़िया ती स्कूल गुट्ठी नू तेइदर पढ़ा लिखा गे कि बढ़िया ती पढ़ोर लिखोर लूर सिखरोर तो दौ मनो, लेकिन इवंदा चाहते हुए भी निम्है आ कत्थन मल मेन्नर, तो एन कत्था बआ बेद्ददन कि अक्कुन गही बेड़ा नू आदिवासी समाज एका चोखे कालक की रई, अयंग बंग पच्चो पचगिर गही विचारधारा ओन तरा और ख़द्द ख़र्रर गही विचारधारा नन तरा। अक्कुन मना लगी रई। एन बआ बेद्ददन समाज बछाबअना बहुत कोहा कत्था रई, समाजन बछाबअना रई, लेकिन पहले तो अपन एड़पन बछाबआ भइयो। कगलन बअदन एन। अपन एड़पन बछाबआ, अपन आलरिन बछाबआ, आद एन्देरगे बोंगा लगनर, एन्देरगे मा मेना लगनर, इदिन सोचना गही, विचार नन्ना गही जरूरत रई। एन्देरगे नम्है समाज, यानी कि एड़पा दिम मा बछरआ लगी रई। नंग्है कत्थन मा मेना लगनर। मल मेनोर निंग्है कत्थन, तो निश्चित कत्था रई कि निंग्है एड़पा पाली दौ मल चलरओ, और एड़पा पाली दौ मल चलरओ तो जिनगी भर खुश नीन मल रओय। अपन कुन्दरका, अपन जन्माचका ख़द्दर निंग्है कत्थन मा मेना लगनर। कितना बड़ा, यानी कि मुश्किल घड़ी के कगार में हम लोग खड़े हैं। क्या मैं गलत बोल रहा हूँ क्या? तो इसका कारण क्या है? एन्देरगे एन्ने मनी, इदिन बेद्दना गही चिहुट ननोर, तो निंगा ख़क्खरो कि नंग्है आदिवासी समाज गही जे संस्कार रई, आ संस्कारन चिआ पोल्ला लगदम। नंग्है संस्कार ती आर विमुक्त मना का लगनर, नन्नर गही चीजन सिखरा लगनर, नन्नर गही संस्कृति, नन्नर गही रीति रिवाज, नन्नर गही उर्मी चीजन आर धरा लग करानर, औंगे नंग्है चीजन आर पसंद मा नना लगनर। तो अक्कुन जे नाम बअदत इसन कि नंग्है पड़हा, नंग्है धूम कुड़िया, नंग्है शिक्षा, नंग्है संस्कार, इबड़ा दिम हिको। नाम अपन भाखा मल नखरदत, अपन संस्कृति ती मल हनी, ख़द्दन सिखबादत, नंग्है नलना, बेचना, तोकना, पाड़ना, हुरमी चीजन एम मल सिखबादत। तो कहाँ से ख़द्दर सिखरोर? और जब मल सिखरोर तो आर गे एम्बा मा लग्गो। नीम बअदर हूँ, ख़द्दर ने एरदर हूँ नीम, कि अक्कु नीम बअदर कि बाबू एंग्है संस्कृति हिको खेल डम्मा अस्सा अखड़ा, अक्कु कुद्दा लिकम कैठो पद्दा मनते बरचकम, अखड़ा मरचा मंजका एथरा एमा गे। एकदम तेंगदन। इदिन चर्चा नन्ते बरचकम एम। तो हमारा अखड़ा मरचा हो चुका है, घास जन्मा हुआ है, तो फिर जो है बच्चे लोग कहाँ से सीखेंगे? और आप कहते हैं कि ये डीजे बाजा हमारा समाज को बर्बाद कर रहा है। आप सोचते हैं कि वो जो है, वो बच्चा लोग हमारा बात को नहीं सुनता है, हमारा संस्कृति सभ्यता में नहीं आता है। आप सोचते हैं कि बच्चों को दोष देते रहते हैं। यहाँ पास बच्चे लोग भी हैं, उन लोगों से भी मैं कहना चाहूँ, उसको आप दोष देते हैं कि नहीं सुनता है मेरी बात को, नहीं समझता है, हमारा बाजा, हमारा गाजा, हमारा नाच गान कुछ को नहीं समझता है और डीजे बाजा की ओर भागता है। बस डीजे बाजा लगा दीजिए, उसके बाद देख लीजिए आपका शादी और ब्याह का धुआं उड़ जाएगा, है कि नहीं? गलती बच्चों का नहीं है। जितने भी गार्जियन हैं यहाँ पास, मैं सबको आह्वान करना चाहता हूँ इस मंच के माध्यम से, अगर पड़हा को सुधारना चाहते हैं, समाज को सुधारना चाहते हैं, तो घर को सुधारना पड़ेगा। घर को सुधारने के लिए आपको अपनी भाषा, संस्कृति, रीति रिवाज से आपको इस्तेमाल करना पड़ेगा, तब बच्चे सीखेंगे। क्योंकि वो डिस्को बाजा, स्कूल में जाकर के डिस्को बाजा की पढ़ाई पढ़ रहा है, हिंदी, इंग्लिश, गणित पढ़ रहा है, भाषा भी वो हिंदी, संस्कृत पढ़ रहा है, उसको वही अच्छा लग रहा है। आप अपनी भाषा सिखा नहीं पा रहे, तो आपकी भाषा को कहाँ से जान पाएगा वो? आप उसका, आपका मादर बजाना सिखा नहीं पा रहे, तो मादर का धुन को कहाँ से जानेगा? 12 महीने का गाना का आपको रस को दे नहीं पा रहे हैं, उसका रस को वो जानता ही नहीं है, तो वो कहाँ से आपके साथ खड़ा होगा? और आपका खान पान, रहन सहन का उसका इम्पोर्टेंट को जानता ही नहीं है, तो उसको कहाँ से मजा आएगा आपके साथ में? इसीलिए मैं कहना चाहता हूँ आप सबों को, आप अपना अपना घर को बचाइए, समाज बचना शुरू हो जाएगा। अपन अपन एड़पा नू अपन भाखा नखरना शुरू नना चिआ, अपन अपन एड़पा नू अपन से रीति विधि संस्कृति हुरमी चीज नू ख़द्दर सिखबाना शुरू नना चिआ। ओन उल्ला एरके बरने वाला बेड़ा नू आ ख़द्दर दिम निंग्है संगे एकोर। काहे कि आप लोग यहाँ पर जितने कोई हैं, जिनको जो है हमारा मांदर का धुन पता है, वो 12-15 किलो का जो है मांदर को टांग करके भर रात जो है धतुम दुम, धतुम दुम करवा के सवेरे कर दीजिएगा, आपको थकिएगा नहीं। और बहन लोग, भाई लोग, बहन लोग, माँ लोग जो है वो गाना गा गा करके, गा गा करके इतना गाएगी, लेकिन सवेरे तक जो है नंगा टोटा किया केरा भाई बोलेगा, लेकिन जो है उसको गाना नहीं छोड़ेगा। इतना रस को जानता है इसलिए। लेकिन आप अपने बच्चा को वही रस दे पा रहे हैं क्या? वही, वो अब क्या है, बच्चा के सामने मांदर बजाइए, उसको कुछ समझ में नहीं आएगा, समझ में ही नहीं आएगा तो उसको क्या मजा आएगा? धतुम तुम, धतुम तुम का बजता है, उसको समझ में नहीं आएगा। आप जो गाना गा रहे हो, समझ में नहीं आएगा। जब समझ में ही नहीं आएगा तो मजा नहीं आएगा। एक जब मैं कहना चाहता हूँ, बच्चा को मजा आ रहा है अभी डीजे में, क्योंकि उसी को समझ रहा है, उसी का पढ़ाई कर रहा है, वही दुनिया देख रहा है, उसको उसी लिए मजा लगता है। मैं कहना चाहता हूँ, हमारे जितने भी माँ बहनें, भाई बहन हैं, हमारा समाज को बचाना है, नंगे समाजन खोड़ना रई तो समाज की चीजन चीना मनो, ख़द्दर गे हटना मनो, पीढ़ी दर पीढ़ी नंगे अपन संस्कृति, सभ्यता, रीति रिवाजन हटना मनो, तब कहीं जाके नंगे समाज ठीक ठाक मना ओंगी, नहीं तो दोष चीते रोम ख़द्द ख़र्ररिन, तन्ने लेखा मल चलरो। हमें अपने समाज को बचाने के लिए हमारे बच्चों को सिखाना पड़ेगा। और सिखाने के लिए जो है, आप पहला टीचर आप हैं। आपको मैं और छोटा सा उदाहरण देना चाहूंगा। आप सब कोई लगभग खेतिहर परिवार से हैं, हम भी खेतिहर परिवार से हैं, खेती करते हैं हम लोग। अगर टमाटर को रोप दिए, टमाटर को जो है कुछ रुपया पाने के लिए उसका दाना खरीदने से लेकर के दुकान में भी जाएंगे खरीदने दाना, तो वहां पर हम देखेंगे बढ़िया दाना है कि नहीं। वहां से लेकर के खाद, बीज, पानी सबको ध्यान देंगे। और उसको जब बिचड़ा तैयार हो गया, उसको रोपेंगे। रोपने के बाद कब कोड़ना है, कब खाबना है, कब पानी देना है, कब दवा देना है, सबको केयर करेंगे। और 2-3 महीने के बाद उसमें बढ़िया बढ़िया फल आ गया तो बड़ा खुश होंगे। हम इतना है कि उसमें से कुछ पाने के लिए हम इतना मेहनत करते हैं, लेकिन हमारा ये बच्चा, हमारे बच्चे हैं ये, ये हमारा आने वाली पीढ़ी है, इसके विषय में हम ख्याल नहीं रखते हैं, उसका हम केयर नहीं करते हैं। बस पैदा कर दिए, कुन्दरर केरर, बस हम कम चीज कम जे ओना मोखा लगदम एकानेम चलरा लगी, चलरा लगी, चलरा लगी। एन्ने नू समाज मल सुधरो, औंगे एन बहुत लंबा ई पैत नू टाइम होचकन और तेंगा बेद्ददन कि समाज को सुधारना है तो परिवार से शुरू करना पड़ेगा। एक एक व्यक्ति को अपना घर से शुरुआत करना पड़ेगा। अपनी भाषा, संस्कृति, रीति रिवाज से सबसे सराबोर कर दीजिए आपका बच्चा को। आने वाला दिन में वही समाज का एक धरोहर होगा, समाज का सिपाही होगा। मैं बताना चाहता हूँ इस विषय से। इसके अलावा एक चीज और मैं कहना चाहूंगा, हम आदिवासी हैं। एक चीज तो मैं धन्यवाद देना चाहूंगा, बाबा लोग भी पहले धन्यवाद दिए। इवंदा बग्गे नाम इसन जुटरार की चिंतन मंथन नना लग्गदत। नंग्है समाजन दव नना खतरी गे नाम लग्गा रअदत, लग्गा रअदत, लग्गा रअदत। लेकिन मलदव नना खतरी गे नन्नर लग्गा रअनर। नंग्है समाजन तोड़ा खतरी गे नन्नर लग्गा रअनर, और तोड़ा खतरी गे तरह तरह ती प्रयास नन्नर, और होरमर ती कोहाँ प्रयास मनी राजनीति ती, काहे कि अक्कु गही राजा और अक्कु गही महाराजा जे आ कुर्सी नू उक्का रअनर आर हिकनर। तो नन्ना सोच ती, नन्ना विचार ती आलर अगर असन उक्का रओर मला, तो निंग्है कल्याण कभी मा ननोर। ई कत्था अक्कु लोथे बाबा सु बआ लगियस। औंगे एन बआ बेद्ददन कि नंग्है खोड़हा ती, नंग्है मझी ती, नंग्है समाज ती, जे आलर समाज गही पैत नू एकनर, समाज गही पैत नू घोखनर, समाज गही पैत नू जानकारी होअनर, अन्ने लेखा मझी ती नमन ओथरअर की तैना मनो असन, तब कहीं जाके नंग्है समाज गही नलख ननोर, एन्ने लेखा एंगा लग्गी। एकासे लग्गी निमा गे, एन्ने मना उई के मला। तो पहला दू कत्था बाचकसकन, पहला कत्था निमन अपन अपन एड़पन सुधार नन्ना मनो। दूसरा कत्था रई कि अन्ने लेखा राजा असन स्थापित नन्ना मनो, जे नंग्है समाज ता राजा रओर, नंग्है विचार ता राजा रओर, निंग्है घोख, निंग्है संस्कृति रीति रिवाज ती लबरेज रओर, अन्ने लेखा आलारिन आ कुर्सी नू ओक्ताना रई, इदी गे हूँ प्रयास नन्ना रई। नन्ना रई के मला? लगे दौ कत्था, एन बाते बाते एंग्है विषय वस्तु जे रहचा, विषय वस्तु ती भटकारकन केरकन, तनिक लंबा नंजकन चिचकन, एंग्है क्षमा नेओन, लेकिन दूसरा कत्था और बआ बेद्दन इसन कि मात्र और 2 मिनट एन समय होओन कि अक्कु पड़हा सेना गही रूप नू वीर बुधु भगत सेना कमअर की नलख मना लक्की रई, इदी गही मेन उपदेश रई कि एक दूसरे गही सुरक्षा चिअना। सामाजिक सुरक्षा, आर्थिक सुरक्षा, राजनीतिक सुरक्षा, अपने आपन सुरक्षा चिअना इदी गही मूल उपदेश रई। औंगे इया एन बआ बेद्दन गलती ती नीम लोहरदगा पहटा नू इन्द्रिम नना केरका रअदर। बेंजा चुंजा कमाबआ खतरी इन्द्रिम नना गे लोहरदगा पहटा नू केरका रअदर, एकआ नीम कोई दिक्कत मंजा तो ने निंगा संगे चिओ। बंगाल कादर नीम, भूटान कादर नीम, तमिलनाडु, केरला कादर नीम, असन इन्द्रिम समस्या मंजा केरा तो ने संगे चिओ। इदी गही विशेष विचार ननर की एम पारंपरिक स्वशासन पड़हा व्यवस्था लोहरदगा अंगड़े शुरू नंजकम कि पड़हा का एक सेना होना चाहिए, हमारा पारंपरिक सेना होना चाहिए, एन्ने लेखा कमअर की ओन्टे प्रयास नंजकम। अदी गही अध्यक्ष और कोषाध्यक्ष हूँ इसन मौजूद रअनर, आर गही हूँ एन्ने परिचय नन्ता बेद्दन, तनी कुन ईर गे हूँ जोरदार ताली नना चिअर की हौसला अफजाई नन्ना गे चिउट ननो। और आरिन सहारा चिआ गे सिसई पहटा ता जेवंदा बग्गे नीम सदस्य रअदर, जेवंदा बग्गे जुड़चका रअदर, आर हूँ तनिकुन चोर कालोर, होले कम से कम एहसास मनो कि हाँ संगे एम रअदम एवंदा बग्गे आलर। ने ने रअदर, आर तनिकुन चोर कला, चोर कला कि वीर बुधु भगत सेना ता सदस्य और प्रभार नू ने ने रअदर, कम से कम एवंदा बग्गे आल इसन निंग्है सिसई पहटा ती हूँ रअनर, आर गे हूँ एंगोन जोरदार ताली ती स्वागत ननोत। और ओन्टे कत्था बआ बेद्दन, कभी भी किसी तरह की कोई भी दिक्कत मंजा नेकअम गे, कहीं पास कोई एक्सीडेंट मंजा, कहीं पास कोई थाना पुलिस मंजा, कहीं पास कोई भी समस्या मना लक्की रई, इवंदा आलर जे भी निंग्है नजर नू बरचर, आर ती कालर की संपर्क नन्ना रई, एकदम निम्है समाधान मनो, एन्ने लेखा प्रयास नना लगदम एम। और एकसआ नू इदी गही अक्कु वीर बुधु भगत सेना गही जे मेंबरशिप अभियान एम चलाबाचकन, इदी गही अक्कु लोहरदगा, गुमला, राँची, निंगा लातेहार, पलामू, पश्चिम बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, अरा खूंटी, राँची, इवंदा अड्डा नू अक्कु नलख मना लक्की रई। इदी गही अंगड़े संगे संगे बाहरी हूँ दिल्ली और इंगा बैंगलोर तरा हूँ नंग्है असन रअनर नम्है समाज ता आलर, आर हूँ इजका रअनर ई पैत नू नेकआ नू इन्द्रिम समस्या मंजा, तो निंग्है गुसन कम से कम आलर अंड़सना चाहिए, और अंड़सअर की संगे चिअना चाहिए, एन्ने लेखा घोख ननर की नंग्है पड़हन मजबूत नना गे, नंग्है समाजन मजबूत नना गे, एन्ने लेखा नम्है पड़हा सेना वीर बुधु भगत सेना गठित ननर की एम नलख नना लगदम। औंगे निमन हूँ बओम कि होरमा ओन्टे पिटरी नू चला बरा और होरमा मिलरार की पड़हन ठीक ननोत, नंग्है समाजन ठीक ननोत, बड़ा दव लग्गी अक्कु एरा, नंग्है भइयोर इसन बिसुनपुर क्षेत्र ती उल्ला माखा नन्ते हुए निम्है मझी नू अंड़सका रअनर। लोहरदगा तरले अंड़सका रअनर, गुमला तरले अंड़सका रअनर, केतना दव लग्गा लग्गी, इसन सिसई पहटा ता तो नीम रअदर दिम। सोचा कला, ओन्टे पिटरी नू ओक्का लगदम केतना बढ़िया लग्गा लग्गी, लग्गा लग्गी कि मला? तो होरमा आलर मिलरार की समाजन दव नन्ना।